बेला के दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करेले और आशा करेले कि अपने सब स्वस्थ और सुरक्षित होथिन। आइ अथमलगोला प्रखंड में एक दुखद घटना घटले है, जेकरा में एगो व्यक्ति ठनका गिरे के कारण मृत्यु के शिकार हो गेलथिन है। अथमलगोला प्रखंड के छेदी सिंह टोला निवासी 48 वर्षीय अमोद सिंह पिता नरेश सिंह के आय सवेरे ठनका गिरे से मौत हो गए है। सब के पुलिस अपना कब्जा में लेके पोस्टमार्टम करेला भेज देलके है, जो पोस्टमार्टम बाढ़ के सदर अस्पताल में होते। ई घटना के कारण परिवार के साथ साथ आसपास के लोग भी दुखी हथिन। ई घटना कारण कि क्षेत्र में पहली बार होले है और भी एकरा पहले घटना ठनका गिरे के होले हल, एकरा जेकरा में लोग के मृत्यु न होले हल। मृत्यु के घटना जो है ई पहली बार होले है, जेकर कारण आसपास के लोग में शोक के साथ साथ डर और भय के भी माहौल बनल है। लोग डरल भी हथिन और शोकग्रस्त भी हथिन। अपने सब अभी देख रहा हथिन मगधी बेला। मगधी बेला के लाइक करथिन, सब्सक्राइब करथिन और बेल आइकन के दबा देथिन, ताकि जो भी क्षेत्रीय और आसपास के समाचार है, वो हमने अपने सब तक जल्दी से जल्दी पहुंचा दी। धन्यवाद।